स्वीडन के एक इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल है, बोडन इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल, वहाँ अपीयर करे हूँ, वहाँ मोला अवार्ड मिल गे। तो मैं कहा, "साहब, बनहूँ तो ठीक है, लेकिन अइसने खाली कागज म नी, कुछ बड़ा करना है।" बोले, "का करना है?" मैं बोले, "साहब, विश्व रिकॉर्ड बनाना है।" तब इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल होत रहिस हे, तो मैं अपन फिल्म ला भेजंव, हर जगह कहीं सेलेक्ट हो, कहीं अवार्ड मिले, तो ऐसे कर करके मतलब मोला एक डेढ़ साल के अंदर में 65 अवार्ड मिल गे। तो अइसन में आप ह मेहनत ऊपर विश्वास करथव कि किस्मत के ऊपर? बहुत कठिन है डगर पनघट के। बॉलीवुड के इतिहास तो बहुत पुराना है, जी। लेकिन मोला अइसे लगथे कि हमन ला जहाँ होना चाहिए, आज वहाँ नहीं है। जी। बहुत पाछू है, बहुत पाछू। किरण, जब मैं 2 साल भटके हूँ, कोनो प्रोड्यूसर नहीं मिलत हे, का करंव, का करंव, यहाँ कोनो नहीं मिलिस, तो फिल्म ला मैं बोले कि अब अपन से खुद से बनाओ। सब हंसे, मोर जतका दोस्त मन रहे, घर वाले हो, सब हंसे। मैं वही ला, हंसी ला फिर अपन टारगेट बनाए कि नहीं, अब मैं अब एक्टर बनेच के दिखाहूँ। जोहार संगवारी हो, मैं रिचा आप मन के स्वागत करत हूँ कोसिवा films and entertainment private limited के पॉडकास्ट छॉलीवुड एक्सप्रेस म। अउ आज के गुरतुर गोठ म हमर संग यात्री रिही, माने सहयात्री, हमर फिल्म के अभिनेता, निर्देशक, अउ आप मन के नाम में बहुत से अवार्ड हे अउ Guinness book of world record घलो हावे। तो आप मन के जो फिल्मी सफर हेवय, ओखर बारे में घलो हमन ह जानबो, आपके अनुभव ला जानबो। फेर ओखर ले पहिली करथन आप मन के स्वागत। आप मन ह अखिलेश पांडे जी, जोहार। जय जोहार। तो सबले पहिली तो आप मन ला बहुत बहुत बधाई। बधाई ये खातिर कि आप मन ह जेन फिल्म राष्ट्रीय पुरस्कार हेवय, ओखर नियम में बदलाव बर आप मन काफी उदिम करे हावव। अउ संगे संग कोनो भी बोली म जोन भी फिल्म बनत हावय, ओला राष्ट्रीय पुरस्कार में सम्मिलित करे जाए, यहू उदिम ला करे हो आप मन ह। अब कोनो भी बोली के आठवां जोन अनुसूची हावय, ओकर जरूरत नहीं पड़े, कोनो भी फिल्म ह बने सम्मिलित हो जाही। त ये विषय बर हमन ला थोड़ा से जानकारी चाहिए, ओला आप मन ह फरियाए के बताते हो। जी, देखो, सबसे पहली मैं आप ला बताना चाहूँ कि राष्ट्रीय फिल्म पुरस्कार म मैं अपन फिल्म, छत्तीसगढ़ी फिल्म किरण, जो कि ट्रांसजेंडर के बेस म मैं ह बनाए रहे हूँ, और पूरी दुनिया म आप ला बताना चाहूँ कि 65 इंटरनेशनल अवार्ड हमन जीतेन। जी। और मैं नेशनल अवार्ड म अपीयर रहे हूँ, तो मोला लगत रहिस हे कि यहाँ तो मिलबेच करही, जब पूरे दुनिया म मिलत हे, जहाँ हमला कोनो नहीं जाने, जी। वहाँ अवार्ड मिलत हे, तो यहाँ मिलबेच करही, ऐसे सोच के डाल दियो। अब जब नेशनल अवार्ड से मोला मेल आइस कि छत्तीसगढ़ी भाषा हा दर्ज नहीं है अनुसूची म, मैं बोले, "का बात है भाई?" तो बोलिस, उमन बोलिन कि अपन कलेक्टर से लिखवा के देवा। मैं बोला, "ठीक है भाई।" कलेक्टर साहब से लिखवा के दियो कि हाँ, छत्तीसगढ़ी फिल्म बनथे और छत्तीसगढ़ी बोले जाथे। ओखर बाद भी मोर फिल्म ला कंसिडर नहीं करिन। तो मैं हा बहुत ज़्यादा दुखी हो गयो कि का करंव अब। तो मैं प्रधानमंत्री मोदी जी ला लिख दियो लेटर कि भाई, ऐसे ऐसे बात है, और जब मोर फिल्म पूरी दुनिया में अवार्ड जीत सकत है और विश्व रिकॉर्ड मैं ह बनाए हूँ सबसे ज़्यादा अवार्ड जीते के, golden book of world record में मोर नाम है, तो मैं अपन सर्टिफिकेट के फोटोकॉपी घला ओमा लगा के भेजे रहे हूँ। जी। तो पीएमओ के जब अधिकारी मन ओला देखिन होही, तो नेशनल फिल्म अवार्ड वाले मन ला भेजिन ए चीज ला कि भाई देखो कैसे का है करके। तो फिर वहाँ से पीएमओ से मोला मैसेज आइस कि आपके प्रॉब्लम को रिसॉल्व कर दिया गया है। तो मैं देखे हूँ भाई का रिसॉल्व होइस हे। तो 72वां अभी नेशनल फिल्म के घोषणा होइस, तो मैं देखे हूँ तो वहाँ संशोधन रहिस हे कि अब भारत म कोनो भी बोली म बनाए गए फिल्म राष्ट्रीय अवार्ड म कंसिडर करे जाही, लेकिन एखर बर वहाँ के गृह सचिव या कलेक्टर से लिखवा के देहे ला पड़ही। तो एक बहुत बड़े परिवर्तन हो गए। चूंकि ये लड़ाई हालांकि मैं अपन बर लड़े रहे हूँ, लेकिन एखर से पूरे भारत के जतका भी बोली वाले मन हे, जो फिल्म मेकर हे, जो क्षेत्रीय फिल्म मेकर हे, उमन ला बहुत फायदा हो गए एखर से। जी, आप मन के उदिम हा आज सफल घलो होइस हवय, अउ आप मन हा बहुत से अवार्ड घलो जीते हव, अउ आप मन के नाम golden book of Guinness record म दर्ज होए हवय। त एकर पाछू के कहानी ला हमन हा दर्शक मन ला बताना चाहबो आपके माध्यम से। जी, देखो, बहुत बढ़िया सवाल है आपके कि पहले तो ऐसे कभी सोचे नहीं रहेन कि अतका सन सारे अवार्ड जीत सकत हन। जी। जब मैं फिल्म बनाया हूँ तो आप ला बताता हूँ कि मोर जो सब्जेक्ट रहिस हे, ऐसना सब्जेक्ट रहिस हे कि प्रोड्यूसरे नहीं मिलत रहिस हे। बहुत परेशान, 2 साल उस सब्जेक्ट ला लेके घूमे हूँ। जब कोनो नहीं मिलिस तो फिल्म ला मैं बोले हूँ कि अब अपन से खुद से बनाहूँ। तो मैं अपन प्रोडक्शन हाउस रजिस्टर्ड कराया हूँ। और सबसे जो क्राउड फंडिंग कहिथे ना कि भाई आपके पास कैमरा है तो आप कैमरा के मदद कर दो, आप एडिट के मदद कर दो, आप ये मदद कर दो, तो टोटल मदद में वो फिल्म बने है। जी। फिल्म बने के बाद जब मैं पहली बार अपन फिल्म ला स्वीडन के एक इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल है, बोडन इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल, वहाँ अपीयर करे हूँ, वहाँ मोला अवार्ड मिल गे। जी। बेस्ट एलजीबीटी फिल्म के अवार्ड मिलिस, तो वहाँ से मोला बड़ा उत्साह बढ़िस कि नहीं, फिल्म में दम हे, कुछ तो हे कि अगर वहाँ हमला अवार्ड मिलिस तो। तो फिर मैं लगातार जतका भी इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल होत रहिस हे, तो मैं अपन फिल्म ला भेजंव, हर जगह कहीं सेलेक्ट हो, कहीं अवार्ड मिले, तो ऐसे कर करके मतलब मोला एक डेढ़ साल के अंदर में 65 अवार्ड मिल गे। तो मोला लगिस कि अब मोला तो नहीं लगत हे, मैं नहीं सुने रहेंव कि अतका अवार्ड कोनो फिल्म अउ जीते होही, तो मैं हा आवेदन कर दियों वर्ल्ड रिकॉर्ड बर। तो वर्ल्ड रिकॉर्ड वाले मन के पास अइसना कोनो रिकॉर्ड नहीं रहिस, तो मोला वर्ल्ड रिकॉर्ड के सर्टिफिकेट दीन उमन आके। जी, अउ आप मन के अभिनय में रुचि कैसे अइसे? तो मतलब शुरू से आप ला अभिनय करे में बड़ा रुचि रहिस हे कि आप ह जैसे कॉलेज में आए हो या स्कूल के बेरा से आप मन ह करत आवत हो? देखो, रुचि तो बचपन से रहिस हे, लेकिन मिडिल क्लास के लइका रहेंव मैं हा। अब पढ़े लिखे वाले लइका रहेंव, मतलब एवरेज रहेंव, लेकिन एक अच्छा सराउंडिंग रहिस हे, तो मतलब पढ़त रहेंव, एमबीए करे गेंव, भोपाल से एमबीए करे हूँ, बैंक में मैनेजर रहेंव। तो एक्टिंग के ऐसे सुरता नहीं रहिस हे कि एक्टिंग करना है, लेकिन कोइंसिडेंसली एक्टिंग में आना होइस। एक डायरेक्टर रहिस हे और बहुत ही मतलब ओखर से मुलाकात होइस, तो ओखर जो जर्जर स्थिति में देखे हूँ, एक वीडियो एल्बम करत रहिस ओहा, तो ओखर मैं जब स्थिति ला देखे हूँ तो मोला बड़ा वो लगिस, तो लेकिन ओखर अंदर जो जज्बा रहिस हे, ओखर जज्बा ला देख के मोला लगिस कि नहीं, तो मैं ओखर मदद करे हूँ। तो मोला बोलिस कि महाराज, आप एक एल्बम कर दो मोर साथ में। मैं बोले, भाई, मोला तो कुछ आबे नहीं करे। बोलिस, नहीं, मैं करवाहूँ। तो ओखर साथ में पहली एल्बम करे हूँ। लेकिन जो एल्बम करे तो वहाँ कोई कोरियोग्राफर नहीं रहिस, कुछ नहीं रहिस। तो जब वो गाना बन के आइस, तो सीडी के जमाना रहिस हे वो, तो सीडी में सब देखेन, हमू देखेन, खूब हंसन कि का कर डारे हो यार, मैं तो बराती असन नाचे हूँ। बहुत हंसत रहे हो, सब हंसे, मोर जतका दोस्त मन रहे, घर वाले हो, सब हंसे। तो मोला बड़ा वो भी लगे कि मन सब हंसत हे, तो मैं वही ला, हंसी ला फिर अपन टारगेट बनायो कि नहीं, अब मैं अब एक्टर बनेच के दिखाहूँ। फिर सब चीज ला त्याग के एक तरफा एक्टिंग क्लास ज्वाइन करे हूँ, चूंकि मैं पहले से प्रोफेशनली क्वालिफाइड रहे हूँ, एमबीए करे रहे हूँ, तो मोला मालूम रहिस हे कि कोई भी काम करना है तो ओखर बेसिक मालूम होना चाहिए, एबीसीडी मालूम होना चाहिए। तो मैं फिर इहें छॉलीवुड फिल्म इंस्टीट्यूट करके अमित जैन, ईरा फिल्म वाले मन खोले रहिन, तो वहाँ हमन गेन, पूरा प्रॉपर ट्रेनिंग करेन और फिर धीरे धीरे फिल्मी जर्नी स्टार्ट होइस। जी, अउ आप मन के फिल्म आए रहिस हे किरण, जी। तो ओखर विषय में आप मन बताते हो कि का का चुनौती के आप मन ला सामना करना पड़िस हे? जी, मैं जैसे कि मैं अभी आप ला बताया हूँ कि किरण जब मैं 2 साल भटके हूँ, जी। कोनो प्रोड्यूसरे नहीं मिलत हे, का करौं, का करौं, का करौं। इहाँ का है, एक्चुअली लव स्टोरी चलथे, ओकर अलावा कोई दूसर सब्जेक्ट में अगर जाहू तो कोई भी आप ला एंटरटेन नहीं करे। लेकिन चूंकि मोर विजन बहुत बड़ा है, मैं अपन छत्तीसगढ़ी ला पूरे दुनिया में रिप्रेजेंट करना चाहत हूँ। जी। तो लव स्टोरी के माध्यम से छत्तीसगढ़ में के अलावा बाहर रिप्रेजेंट नहीं हो सके, क्योंकि हमला ग्लोबल सब्जेक्ट, ग्लोबल टॉपिक ले ला पड़ही। तो मैं ग्लोबल सब्जेक्ट हा उठाए हूँ, जो आप ट्रांसजेंडर रहिस हे, उखर पीड़ा ला दिखाए हूँ कि कैसे ट्रांसजेंडर होथे, कैसे कन्वर्ट होथे, का का उखर पीड़ा है, वो पूरा फिल्म में। तो फिल्म बनाए के दौरान तो बहुत सारे परेशानी आवेच करिस, ओखर से पहले बहुत सारे परेशानी रहे, लेकिन जब आदमी कहिथे ना कि कोई भी काम ला आदमी जब करथे और भिड़थे तो भगवान मदद करथे, तो भगवान ह मदद करिस और पिक्चर ह बन गे। आप मन हा छत्तीसगढ़ी जो फिल्म हेबे, ओखर अलावा आप मन हा बॉलीवुड में हीरो के रोल में आप मन ला देखे हन हमन हा, अउ आज भी आप मन के फिल्म ला जर्मनी में देखे जाथे, ब्रिटेन में, अमेरिका में देखे जाथे, संगे संग जापान में घलो देखे जाथे बे। तो आप मन एकर पाछू के जोन स्टोरी है, वोला बताते हो हमारे दर्शक मन ला, काबर कि वहाँ भी अमेजॉन प्राइम ओटीटी में देखत हे, हमर भारत में घलो हंगामा प्ले ओटीटी में चलत हावे। तो एला भी जानना चाहबो आप मन के बॉलीवुड के सफर ला। जी देखो, मोर बॉलीवुड के सफर के अगर मैं बात करौं तो सन 2018 से स्टार्ट होए रहिस हे और मोर फिल्म कठोर 2018 में रिलीज होए रहिस हे, पैन इंडिया रिलीज होए रहिस हे और वो फिल्म में मैं विश्व रिकॉर्ड बनाए रहे हूँ कि वो फिल्म ला मैं लगातार 24 घंटे चलाए रहे हूँ, लगातार 800 जो है बिलासपुर के सत्यम टॉकीज में चलाए हूँ और London book of world record में मोर नाम है ओखर बर। तो वर्ल्ड फिल्म हिस्ट्री में कभी ऐसे नहीं होए रहिस हे कि 24 घंटा लगातार कोई फिल्म चले। तो मोला लगिस कि कुछ स्पेशल करना चाहिए, चूंकि हमन बहुत छोटे शहर के लइका हन। जब मैं मुंबई में ओखर ट्रेलर लॉन्च करे गे रहे हूँ, तो मैं देखत रहे हूँ, तो ड्रीम कम ट्रू वाले बात होथे ना, कि तो वाले बात रहिस हे कि अतका मीडिया, मुंबई मीडिया, तो ऐसे तो मतलब मीडिया से कभी भय नहीं होए, लेकिन एक अंदर से जो आथे ना, जो परीक्षा वाले फील, जी, जी, तो जब मैं मुंबई मीडिया में इंटरेक्ट होत रहेंव, तो वो समय में मोला बड़ा वो लगत रहिस हे, तो बातचीत करत रहेंव कि ड्रीम कम ट्रू वाले बात रहिस हे कि मतलब एक अतका बड़े शहर के लइका हा मुंबई में आके और मुंबई वाले मन सो जो है ये सब करत हे। तो उहाँ से जर्नी स्टार्ट होए रहिस हे। फिर ओकर बाद मोर फिल्म एक मैरिज में धमाल करके आइस। जी। 2019 में शूट स्टार्ट करेन, लेकिन ओकर बाद कोरोना आ गे, तो काफ़ी दिक्कतों के सामना करना पड़िस। वो फिल्म में भी मैं आप ला बता दूं कि बॉलीवुड के बहुत ही फेमस एक्टर रमेश गोयल मोर संग में मोर पिताजी के कैरेक्टर प्ले करे हे, जो कि रामानंद सागर जी के रामायण में मामा मारीच के रोल करे रहिस हे, सरफरोश जैसे फिल्म में काम करे, बहुत 75 से ज़्यादा बॉलीवुड फिल्म किए, वो मोर पिताजी के रोल प्ले करके गे रहिस हे। तो ये फिल्म, चूंकि मैरिज में धमाल थिएटर में पहली मैं कठोर फिल्म जब लगाए रहेंव, तो मैं देख डारे रहेंव कि हाँ, का कैसे है करके, तो मैं बोलेंव, "ठीक है भाई, देख।" तो मैरिज में धमाल ला हमन ओटीटी में प्लान करेन कि रिलीज करबो। तो इहाँ हंगामा प्ले ओटीटी में चलत हे, एकर अलावा एयरटेल एक्सट्रीम, वीआई एक्सट्रीम, सब में चलत हे। अउ अमेरिका, जर्मनी, जापान और यूके में अमेजन प्राइम ओटीटी में चलत हे वो फिल्म जो है। जी। अउ देखथन कि आप लगातार तीन-तीन विश्व रिकॉर्ड आप मन के नाम में हावे, तो ये जुनून कहाँ से आइस हे, वो हमर दर्शक मन ला बताते हो कि आदमी एके ठन कर लेथे, वहू बहुत बड़े बात हो जाथे। आप लगातार निरंतर तीन-तीन आप मन के नाम में विश्व रिकॉर्ड होए हेवे। जी, देखो, मैं आप ला बतात हूँ कि हमर यहाँ बिलासपुर में एक एसपी रहिन हे, वो एक रिकॉर्ड बनाए के वो करे राखी विद खाखी, तो वो टाइम मैं देखेंव, तो उहाँ से ना मोर अंदर एक फील आइस कि मतलब महूँ कर सकत हूँ भाई, जब इमन कर सकत हे। तो पहली जब बताएंव, जैसे 2018 में मोर फिल्म कठोर आइस, मैं बोला कुछ यूनिक करना है, तो पहली मैं रिकॉर्ड बर अप्लाई करेंव, 24 घंटे लगातार पिक्चर चलाएन, ओइसना कोनो रिकॉर्ड रहिस नहीं, तो हमर नाम में रिकॉर्ड है, London book of world record में नाम गे। फिर ओकर बाद मैं अपन एक टॉक शो चालू करे रहेंव, अनकही बात अखिलेश के साथ। जी। तो मैं जब भी कोनो के पास जात रहेंव टाइम ले बर, तो उमन बहुत टाइम दें, फिर मैं उनकर इंटरव्यू करंव, तो मोला मजा नहीं आत रहिस। तो मैं बोलेंव, "नहीं, एके दिन में जतका भी आदमी है, सबके एके दिन में करहूँ।" तो मैं ओमा आईएएस, आईपीएस, मिनिस्टर मन के एक दिन में 12 घंटा में 63 जन के इंटरव्यू करेंव। India star book of world record में मोर नाम आइस ओमा। ओकर बाद फिर जब ये किरण फिल्म आ गे, हाँ। तो अब तो किरण फिल्म में मैं ऐसे नहीं सोचे रहेंव कि विश्व रिकॉर्ड बनही। एक सफर शुरू होइस अवार्ड जीते के, और मैं लगातार बड़े-बड़े इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल में फिल्म ला डालंव, मोला अवार्ड मिल जाए। तो अब जब मैं देखेंव आखिरी में, तो अब 63, 64, 65 हो गे। मैं बोले, "अब मैं एक बार अप्लाई करत हूँ वर्ल्ड रिकॉर्ड बर।" तो पता करेंव, तो golden book of world record वालों मन से बात होइस, तो बोलिस, "हमारे पास तो इसने कोनो रिकॉर्ड नहीं है।" तो मैं अप्लाई करेंव, तो फिर उहाँ से अवार्ड मिल गे। तो कुल मिला के ऐसे तीन विश्व रिकॉर्ड बन गे। तो मैं जब भी कोई भी काम करत हूँ, तो बहुत एक्सट्रीम में जाके करत हूँ। मोला मतलब ऐसे लगता है कि जो कोई ना करे हो, वो काम ला करना है। तो यूनिक जब काम करत हूँ, तो वो रिकॉर्ड ही रहिथे। तो तीन विश्व रिकॉर्ड ऐसे बने हैं मोर। आप मन ह बहुत से सामाजिक स्तर म घलो काम करे हावव, अउ आप मन ह बहुत से सर जोन गवर्नमेंट के प्रोग्राम चलथे, ओकरो आप मन ह ब्रांड एम्बेसडर रहे हो, तो ये सफर ला घलो बताते हो आप मन ह? फिल्म लाइन में आगे रहेन, अभिनेता बन गेन, तो समाज बर एक आइकॉन रहेन। तो गवर्नमेंट में जतका भी प्रशासन के लोग रहिन, जानत रहिन हे, तो मन ला लगत रहिस हे, चूँकि मैं बहुत एक्टिव रहे हूँ शुरू से, तो प्रशासनिक आदमी सब देखत रहिन हे कि बहुत एक्टिव है, तो उमन जो प्रशासन के योजना रहिस हे, जैसे मतदाता जागरूकता कार्यक्रम के मैं ब्रांड एम्बेसडर रहे हूँ। वो मैं एक बहुत इंटरेस्टिंग बात आप ला बताता हूँ कि जब मोला मतदाता जागरूकता कार्यक्रम के आइकॉन बनाए के बात आइस कि ब्रांड एम्बेसडर बनाना है, तो वहाँ कलेक्टर साहब रहिन हे हमर पी दयानंद साहब, तो मोला बोलिन कि अखिलेश आपको बनाना है। तो मैं कहेंव, "साहब, बनहूँ तो ठीक है, लेकिन ऐसने खाली कागज म नहीं, कुछ बड़ा करना है।" तो बोले, "क्या करना है?" तो मैं बोले, "साहब, विश्व रिकॉर्ड बनाना है।" जी। तो बोले, "विश्व रिकॉर्ड कैसे बनेगा?" बोले, "साहब, प्लानिंग मोर रही और इम्प्लीमेंटेशन आपके।" बोले, "ठीक।" तो ओहू म हमन एक दिन म 2,19,000 शपथ पत्र भरवाए रहेन, Guinness book of world record म वो नाम रहिस हे बिलासपुर के, सन 2018 के बात बतात हूँ। जी। ओखर बाद फिर मैं बिलासपुर नगर निगम के सफाई के ब्रांड एम्बेसडर रहे हूँ, और ऐसने तो बहुत सारे अबूझमाड़ पीस मैराथन के ब्रांड एम्बेसडर रहे हूँ, तो बहुत सारे ऐसे कार्यक्रम के, सरकारी और प्राइवेट कार्यक्रम के ब्रांड एम्बेसडर मैं रहे हूँ। जी, आप मन के फिल्मी सफर के कहूँ गोठ करत हन, तो आप हमेशा से जोन फिल्म हेवय, वो संदेश वाला ही बनाए हव, जेमा कुछ ना कुछ संदेश छिपे रहय, कमर्शियल आप कम ध्यान दे हव। तो आप मन के फिल्मी सफर ला भी हमन ह जानना चाहबो। जी, जरूर। देखो, कमर्शियल फिल्म मैं स्टार्टिंग में करे हूँ, एक दो तीन फिल्म करे हौं, लेकिन जो मैं पर्सनल प्रोडक्शन हाउस में अपन मैं जो फिल्म बनाता हूँ, वो संदेशात्मक फिल्म रहिथे। और ओखर कारण है कि मैं अपन छत्तीसगढ़ी भाषा ला पूरी दुनिया में बगराना चाहत हूँ। पूरी दुनिया के आदमी जाने कि हाँ भाई, छत्तीसगढ़ कोनो स्टेट है और वहाँ बढ़िया छत्तीसगढ़ी बोली बोले जाथे और वहाँ फिल्म बनथे। तो एखर सेती मैं छत्तीसगढ़ी में बनाता हूँ और संदेशात्मक एखर सेती रहिथे कि जब भी कभी आप पूरी दुनिया ला दिखाओ तो लव स्टोरी में कोई इंटरेस्ट नहीं ले बाहर के मन। उमन ला कुछ नया चाही, कुछ यूनिक चाही या कुछ ग्लोबल सब्जेक्ट चाही, जेखर से उमन अपन आप ला कनेक्ट कर सकें। तेखर सेती मैं अइसना सब्जेक्ट लेता हूँ कि मोर फिल्म में एक और खासियत आप ला बताता हूँ कि मोर फिल्म के हीरो मैं नहीं रहूँ, मोर कंटेंट हीरो रहिथे। मैं हीरो नहीं रहूँ, मोर कंटेंट। और एकरे सेती मोला अतका अवार्ड मिलथे। जो आप देखत हो कि मोला बहुत सारे अवार्ड मिलत हे, पूरी दुनिया में अवार्ड मिलत हे, तो वो कारण सिर्फ यही है कि मैं हीरो नहीं हूँ। यहाँ का होथे, यहाँ फिल्म बनथे तो यहाँ एक आदमी हीरो है, वही हीरोइन है, और वइसने चलत हे। वहाँ मोर कंटेंट हीरो है, मैं सेकेंडरी हूँ। तेकर सेती मोला दुनिया में एक पहचान भी मिलत हे और छत्तीसगढ़ी ला भी पहचान मिलत हे। मतलब आज अमेरिका में भी बहुत फॉलोअर है मोर, फिजी में बहुत सारे फॉलोअर है, ऑस्ट्रेलिया में बहुत सारे फॉलोअर है, न्यूजीलैंड में फॉलोअर है। तो मोर मतलब कहे जाए कि छत्तीसगढ़ से ज्यादा तो मोर फॉरेन में फॉलोअर है। जी, जी। तो जैसे कि आपके देश दुनिया में बगरे फॉलोअर्स मन हा, फिर हमर सामाजिक दृष्टि से छॉलीवुड ला आप कहाँ देखथव अउ कहाँ तक ले जाए के प्रयास करहू? जी, देखो, छॉलीवुड के इतिहास तो बहुत पुराना है। जी। लेकिन मोला इसे लगथे कि हमन ला जहाँ होना चाहिए, आज वहाँ नहीं हन। जी। बहुत पाछू हन, बहुत पाछू। मतलब, आज अगर हम कंपेयर करी, मतलब, आप कर लेवा अगर बॉलीवुड से या साउथ के फिल्म से या बाकी अदर क्षेत्रीय जो भी फिल्म बनाथे, तो हमन बहुत पीछे चलत हन। ओखर कारण का है कि एक तो हमारे पास बजट नहीं होवय, जतका उखर मिसलेनियस एक्सपेंस होथे ना, ओतका म हमन पूरा फिल्म बनाथन। तो और दर्शक के पास ओतका 2.5 घंटा है, ओमा वो बाहुबली भी देख सकत है और हमर छइयां भुइयां भी देख सकत है। तो हमला तो कंपेयर दर्शक बाहुबली से करत है, लेकिन वो बाहुबली के मिसलेनियस के बराबर ही हमार बजट नहीं होय। तो सबसे बड़े मुद्दा तो ये है। और कारण का है, ये भी आप ला बतात हूँ। कारण ये है कि हमर जो देखइया है, मोस्टली जो देखइया है, ग्रामीण देखइया है। जी। और हमन उखर तक पहुंच नहीं पाथन, सही माध्यम नहीं मिल पाथे। अब जैसे मान लेवा कोई गांव के आदमी है, ओला थिएटर पिक्चर देखे के मन तो है, लेकिन अब वो रायपुर आही फिल्म देखे बर, तो ओखर खर्चा पहली तो 100-200 किराया लगाए, ओखर बाद टिकट के पैसा खर्चा करे, तो ओतका फिर टाइम, पूरा दिन के टाइम चाहिए ओला। तो ये वजह से जो है हमार छॉलीवुड इंडस्ट्री बढ़ नहीं पाथे। और पिछले 25 साल से हमन का मांग करत हन कि कम से कम 100 थिएटर जो है कस्बा में अगर खुल जाए, जी। भले 100-100 सीट के खुले या 200-200 सीट के खुलही, तो हमर दर्शक मन तक हमन पहुंच पाबो, तब हमर फिल्म के वैल्यू बढ़ही। जी। तो गवर्नमेंट कागज में तो सब चीज करत हे, लेकिन धरातल में कोई चीज नहीं हो पाथे। और एखर सेती मतलब छॉलीवुड मतलब जहां होना चाहिए, वहां नहीं हो पाथे। भैया, जैसे आप मन ह कंटेंट के बात करे हव, त जैसे फिल्म मन में विश्व स्तरीय कोनो कंटेंट आगे, तो ये ह कहाँ तक आगू बढ़ही अउ का संदेश जाही? जी, देखो, मैं आप ला बताता हूँ कि जैसे हमारे यहाँ के दर्शक ला हमन का देथन, लव स्टोरी देथन, जी। तो मन वही में रमे हे। जब कुछ नवा देबो, हालांकि ये एक्सपेरिमेंट है, सक्सेस होही कि नहीं होही, टाइम लग सकत है, करके आप ला रोज दाल चावल खाए के आदत है, तो अचानक से लिट्टी चोखा कोई देही तो जल्दी पसंद नहीं आए। लेकिन जब हम धीरे धीरे ओला टेस्ट ओकर चेंज करबो, तो जरूर वो पसंद आही। दूसर जो मैं बात करत हूँ कंटेंट के कि विश्व स्तरीय कंटेंट होना चाहिए, अभी हमार दर्शक वर्ग जो है मोस्टली ग्रामीण है। जी। और अगर हमला अर्बन दर्शक चाहिए, शहरी दर्शक अगर हमन चाहथन कि हमला देखे, तो हमला वो स्तर के कंटेंट लाए ला पड़ही, तभी शहरी दर्शक हमर से जुड़ही। मैं का बोले हूँ कि जैसे बाहुबली से कंपेयर करत हे हमर फिल्म के, तो कहाँ से संभव है? तो हम कैसे कर सकत हन? हम ऐसना सब्जेक्ट they दर्शक ला कि शहरी दर्शक भी ओकर से अपन आप ला कनेक्ट कर सके। तो शहरी और ग्रामीण जब दोनों दर्शक कनेक्ट होही, तब हमर छॉलीवुड एक अलग लेवल में जा सकत है। जी, और अगर कंटेंट अच्छा रही तो उतना मुश्किल भी नहीं है, आसान हवे। फिर भैया, आप मन के जो फिल्मी सफ़र हेबे, फिल्म के जो सफ़र हवे, वो हा मुश्किल भरे रहिस हे कि आप मन ला बड़ा मज़ा करे हो, आप मन हा बहुत आनंदित होके ये सफ़र में आगे बढ़े हो? थोड़ा से अपन अनुभव ला हमर बीच में साझा करते हो। Actor equal to struggle. जी। एक ये जो मैं बतात हूँ, ये बेसिक मूल मंत्र है। कोनो भी एक्टर हो, आजीवन एक्टर इक्वल टू स्ट्रगल, ये ओखर जिंदगी के मूल मंत्र हे कि हर एक्टर ला स्ट्रगल करे ला पड़ही। हमन तो बहुत छोटे बैकग्राउंड से हन, कोई बैकग्राउंड ही नहीं है जेकर, ठीक है, मतलब फैमिली मा मिडिल क्लास फैमिली के लइका, है ना, मतलब एक्टिंग के ए नहीं जानत हे, उहाँ से शुरू करेन। फिर हमर सोसाइटी में का है, अगर सी ग्रेड सिटी में कहीं के या गांव के लइका बोलही ना कि मोला एक्टिंग करना है, तो वो आधा तो सोसाइटी ओला खतम कर देथे हंस हंस के कि अरे एक्टर बनही, एक्टर बनही, है ना। तो ये सबसे बड़े दिक्कत है। अब मोरो साथ वही होइस कि मैं एमबीए करे के बाद बैंक में मैनेजर रहे हूँ, फिर ओकर बाद मैं छत्तीसगढ़ सिंचाई विकास परियोजना में रहे हूँ, नौकरी करत रहे हूँ, और ओकर बाद अचानक से एक्टिंग में आया हूँ तो ज़्यादा सपोर्ट नहीं मिलिस कहीं से। और मोर ऊपर तो बताया ना कि पहली एल्बम जब मैं बनाया हूँ तो अतका हंसिन, पूरा शहर वाले हंसिन, घर वाले हंसिन, सब हंसत रहिन, महूँ हंसत रहे हूँ कि मैं का काम करे हूँ। लेकिन एक जिद और जुनून जब होथे ना आदमी ला, तो फिर वो आदमी कर पड़थे। और मैं करे हूँ बहुत संघर्ष, आज भी संघर्ष जारी है, करके हमार लाइन में पैसा नहीं है। जी। मतलब पैसा कमाना एक्टिंग से ना, मतलब बहुत कठिन काम है छत्तीसगढ़ में रह के। यहाँ आप देख लो, जतका भी आर्टिस्ट हैं, उनकर आर्थिक स्थिति ला आप देख लो, इक्का दुक्का दू चार आदमी के बात नहीं करत हूँ मैं, बाकी मोस्टली आप ला देखो तो मतलब बहुत, मतलब स्ट्रगल करत है आर्थिक रूप से। जी। तो हमर संघर्ष तो बहुत लंबा है, लेकिन हम यही माना अपन मतलब वो महसूस करथन, खुशी महसूस करथन, इंटरनल सेटिस्फेक्शन बहुत ज़्यादा है। ठीक है कि मतलब हाँ, जो करना चाहत रहेन, 60 साल के जिंदगी है, ठीक है, तो दूसर बर काबर जी, अपन बर जियत हन, अपन बर जीना है। ठीक है, तो हम दूसर के सपना काबर साकार करबो, अपन सपना ला साकार करत हन। ठीक है, हो सकत है कि भाई हम घी रोटी नहीं खात हन, नमक रोटी खात हन, लेकिन अपन मन के काम तो करत हन, जो दिल कहत है वो करत हन, तो खुशी तो है इंटरनल। आप मन के जोन रुचि रहिस हे, अभिनय कोति रहिस हे, फिर आप मन के रुचि राजनीति में घलो देखे ले मिलिस हे। आप मन ह, शायद आप मन ला विधायक के टिकट घलो मिले रहिस हे, आप मन चुनाव घलो लड़े रहे हो, तो एकर भी गोठ हमन ह करतेन। वो एक बहुत इंटरेस्टिंग कहानी है एक्चुअल में। एक हमारे यहाँ नेता रहिस हे, हमन आज से मोर चुनाव लड़े के पीछे के कारण आप ला बता देता हूँ। हमारे यहाँ एक नेता रहिन हे और हमन एक अवार्ड शो करे रहेन। जी। तो हम सब आर्टिस्ट मिल के गेन ओखर पास मा और वह कमिटमेंट करिस कि हाँ, हम भाई मदद करबो। और बहुत सम्मान दिस मोला बाकी सब आर्टिस्ट मन के सामने कि मोर भाई आए हे और अतका बड़ा काम करत हे, सम्मान करबो और देबो, सब मदद करबो। और बाद में वो कुछ मदद नहीं करिस, तो मोला बड़ा दुख होइस, बहुत ग्लानि महसूस करे हूँ कि बताओ, ये तो बीच मझधार में छोड़ दिस, मैं प्रेस कॉन्फ्रेंस कर डारे हूँ, सब कुछ हो गए। जी। मैं बोला, ठीक है भाई, कोई बात नहीं है। तो मोला समझ में आइस, जब चुनाव आइस, तो मैं बोला, अब तो चुनाव लड़बेच करहूँ। अब मैं चूंकि एक्टर आदमी हूँ, मैं वो भी एज एन एक्टिंग समझ लेवा आप कि भाई हाँ, मैं अपन बढ़िया गाना बनवाए चुनाव के, बढ़िया एक पार्टी हा, क्षेत्रीय पार्टी है, मोला बुला के टिकट दे दिन। जी। और मैं बढ़िया से चुनाव लड़े हूँ। और मजे के बात बताता हूँ, वो भी चुनावी एक्सपीरियंस कि आप जब चुनाव लड़ते हो ना, तो जो आपके आजू बाजू के जतका लोग रहिथे ना, अगर 10 हैं और कोई बड़े पार्टी से नहीं हो, तो दो आदमी बस आपके साथ रही, बाकी आठ गायब हो जाते। जी। ये कटु, मतलब जो एक्सपीरियंस है वो बताता हूँ आप ला। लेकिन मैं कभी अपन मॉरल ला डाउन नहीं होए दिए हूँ और चुनाव भी बड़े शिद्दत से लड़े हूँ और मस्त लड़े हूँ। मतलब ओती 1000 आदमी है, हम चार आदमी हैं, तो भी हमार कॉन्फिडेंस कभी डगमगाइस नहीं कि नहीं, हमला लड़ना है तो लड़ना है। हमला मालूम है कि हम जुझारू प्रकृति के आदमी हन, ठीक है, अब बचपन से लड़त आत हन तो का होई, हार से ज्यादा कुछ नहीं हो सके। तो लड़ना है तो लड़ना है और लड़ेन, डंके के चोट में लड़ेन। एक मतलब वो करेन और आर्टिस्ट के जो वैल्यू होथे ना, ओला बता दिएन और सामने वाला चुनाव हार गए। तो कहे के मतलब ये है कि जब एक आर्टिस्ट कोई भी काम ठान लेथे ना, हमन दुनिया के सबसे कठिन काम करत हन। जी। दुनिया में ऐसे कौन आदमी है जो हीरो नहीं बनना चाहे? हर आदमी हीरो बनना चाहथे, लेकिन कर नहीं पाए। जी। है ना? तो हमन दुनिया के सब कठिन, तो ये नेतागिरी का है? बाएं हाथ के खेल है। जी। ठीक है, लेकिन आर्टिस्ट का होथे, झूठ नहीं बोल पावे। हमन सोफिस्टिकेटेड होथन ना, दिल के बहुत कोमल हन, कोनो ला हर्ट नहीं कर सकन, कोनो ला झूठ नहीं बोल सकन। तो ये हमर ड्रॉबैक है। एकर सेती आर्टिस्ट जल्दी नेतागिरी में नहीं आए। और ये एकर से पहले भी आप देखे हो, जैसे अमिताभ बच्चन जी ला सांसद बनाइन, फिर छोड़ दिन, गोविंदा सांसद बनिस, छोड़ दिस। तो कारण का है? सब सोफिस्टिकेटेड हार्ट के आदमी है, झूठ लबारी नहीं बोल पावे। तो ये है, लेकिन चूंकि हमला जो आर्टिस्ट हैं यहाँ के, उमन ला आगे लेके जाना है तो राजनीति में आए ला पड़ही। और अपन बात ला बराबरी से नेता मन के सामने रखे ला पड़ही, तभी ये छॉलीवुड के उद्धार होही। और एकरे सेती मैं चुनाव लड़े हूँ और आगू भी मैं छॉलीवुड बर लड़हूँ, आप ला बता देता हूँ अभी भी। हाँ, मोर जो उद्देश्य है, अपन ग्रोथ करना उद्देश्य है ही नहीं। मैं नमक रोटी में बहुत संतुष्ट आदमी हूँ, मतलब मोर बहुत बड़े ना ख्वाब है, ना बहुत बड़े वो है, लेकिन अपन राज्य के नाम, अपन भाखा के नाम पूरे दुनिया में रोशन करना एक ही ऑब्जेक्टिव है जब तक जीऊँ। तो मैं तो लड़बेच करूँ और एकरे सेती राजनीति में आए हूँ। आप मन के जो उतार चढ़ाव वाले सफर रहिस हे, ये मा आप मन के दोस्त यार होगे या परिवार के कैसन प्रकार के सहयोग रहिस हे? जी देखो, जब आदमी कुछ भी करथे ना, नया डिसीजन, बताया हूँ, मैं मिडिल क्लास फैमिली के लइका हूँ। जब एक्टिंग बर आए हूँ, अच्छा खासा कमात रहे हूँ, तो नेचुरली है कि घर वाले ला तकलीफ तो होबेच करही, लेकिन सबसे बड़ी बात जो मोर घर वाले मन के रहिन हे कि कोनो कभी मना नहीं करिन, ना मोर पेरेंट्स, ना मोर वाइफ, हमेशा सपोर्टिव रहिन हे। एकरे सेती मैं आज यहाँ पर हूँ। मतलब सब जतका भी घर वाले रहिन हे, सपोर्ट करिन हे, जतका भी उंखर से बन सकत रहिस हे। अब उमन तो ये लाइन के नहीं है, तो उमन का ज्यादा सपोर्ट, लेकिन मॉरली सपोर्ट बहुत करिन हे और एकरे सेती मैं यहाँ हूँ। हाँ, लेकिन ये सफर में बहुत सारे अपन मन छूट गए। का जब मोर मुफलिसी के दौर चलत रहिस हे, तो बहुत जतका अपने मन रहिन हे, दोस्त मन कई ठन बचपन के दोस्त रहिन हे, तो मन सब छोड़ दिन मोला और बहुत, मतलब कहना चाहिए कि दूर हो गए मोर सो। आज बहुत सारे गैर अपन हो गए हे, और अपन जतका रहिन हे बचपन के बहुत साथी, जेकर सो बहुत आत्मीयता रहिस हे, वो सब छोड़ के आज चले गए हैं। तो ये समय है, ऊपर नीचे होत रहिथे, और जिंदगी में खैर ऐसना समय आना भी चाहिए, और हर एक्टर के जीवन में ऐसना समय आथे। जी, आप मन हा राजनीति में भी आप मन के रुझान रहिस हे, राजनीति भी करे हव, ओमा भी आप मन बहुत से योजना बनाए रहे हो कि ये ये करना है। वैसने ही छॉलीवुड में आप मन ऐसे का का योजना बनाए हो कि एला आगे कहाँ तक ले जाना चाहत हो आप मन ह? जैसे कि मैं पहले ही बता चुके हूँ कि मोला अपन छत्तीसगढ़ के नाम ला विश्व स्तर में लेके जाना है और मैं ओखर बर प्रयासरत हूँ। मोर एक फिल्म आप ला देख चुके हो, किरण, 65 अवार्ड, अभी सेकंड फिल्म मोर स्क्रीन चलत है, ओहू ला मैं कंटिन्यूअसली इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल में अपीयर करत हूँ। मैं खुद अपीयर होता हूँ फिल्म फेस्टिवल में, खुद जाता हूँ। तो छत्तीसगढ़ी ला रिप्रेजेंट करे बर मैं पूरे दुनिया में खुद जाता हूँ और रिप्रेजेंट करत हूँ। अभी रिसेंट मोला मोर फिल्म स्क्रीन बर बीजू पटनायक फिल्म इंस्टीट्यूट, उड़ीसा में, कटक में अवार्ड मिलिस। गोविंद नामदेव जी बॉलीवुड के नामी एक्टर हैं, उनकर हाथ से अवार्ड मिलिस, बेस्ट सोशल अवेयरनेस फिल्म के अवार्ड मिलिस। तो छॉलीवुड ला मैं खाली छत्तीसगढ़ तक सीमित नहीं रहने देना चाहूँ। ऑल ओवर इंडिया में ओखर एक सेल्फ आइडेंटिटी होना चाहिए और ऐसे फिल्म मैं करना चाहता हूँ जेकर से पूरे छत्तीसगढ़ के नाम विश्व स्तर में जाए। जी, बहुत झन युवा मन के सपना रहिथे कि हीरो बनन, तो ऐसन में आप ह मेहनत ऊपर विश्वास करथव कि किस्मत के ऊपर? बहुत कठिन है डगर पनघट के, है ना? तो कहे के मतलब ये है कि हीरो बनना और सोचना जतका सरल है, मतलब कांटों में चलने के समान राह है ये, जहाँ कोई भी चीज़ निश्चित नहीं है, सारी चीज़ अनिश्चित है। और जैसे आप बोले हो ना, भाग्य और कर्म जब दोनों के साथ मिलते तभी आदमी सफल होते, है ना? ना सिर्फ कर्म से सफल हो सके, ना सिर्फ भाग्य से। तो दोनों के जब कॉम्बिनेशन जमथे तब सफल होते। जैसे मैं कभी सोचे नहीं रहे कि मैं एक्टिंग में हूँ, ठीक है, लेकिन डेस्टिनी ला मंजूर रहिस कि मैं एक्टिंग में हूँ, तो मैं ए लेवल में तीन ठन विश्व रिकॉर्ड बना दियो। ये मैं कभी नहीं सोचे रहे हूँ। मैं तो मिडिल क्लास के लइका, ठीक है, या तो पढ़ लिख के एमबीए कर लिए, लइका मैनेजर हो गए हो, घर वाले भी बहुत खुश रहिन कि हाँ, लइका हमार बहुत काम कर लिए। लेकिन डेस्टिनी ला का मंजूर रहिस हे, भाग्य तो कहीं और ले जाना चाहत हे, तो भाग्य ह ले गए, तो यहाँ तक पहुँच गए हैं। तो मैं भाग्य के बहुत बड़े रोल मैं मानता हूँ। जी, जी। और जैसे कि कोई युवा मन ह एक्टिंग के क्षेत्र में आना चाहत हे, त ओकर मन बर कोई सुझाव हेबे? काबर कि आप मन के तो संघर्ष भरे रहिस हे, फिर आप ला अनुभव घलो उतना ही होए हे, तो कोई सुझाव देवा? जी, बिल्कुल। सुझाव ये है कि सफलता के कोई शॉर्टकट नहीं है। जी। हर चीज के एक प्रोसेस है और प्रोसेस से गुजर के ही आदमी सफल हो सकत है। जैसे आज मैं यहाँ पर बैठे हूँ, तो ये 15 साल के स्ट्रगल है, तब एक छोटा सा नाम, छोटा सा नाम डेवलप कर पाए। बहुत बड़े नाम नहीं है, छोटे से नाम है। तो कहे के मतलब ये है कि आजकल के लइका के पास का होथे, पेशेंस नहीं है। पेशेंस नहीं है। है ना? उमन चाहते हैं कि आजकल 30 सेकंड और 15 सेकंड के वीडियो, रील और ओखर से आदमी सोचथे कि मैं वायरल हो जाऊं और रातों रात और स्टार बन जाऊं, तो वो एक्सेप्शनल केस में हो सकत है, लेकिन वो जतका जल्दी वायरल होथे, ओतका जल्दी आदमी भूल जाथे ओला। तो जो प्रोसेस है, हर आदमी ला वो प्रोसेस से गुजरे ला पड़ही, और अगर बड़ा नाम बनाना है तो टाइम लगबेच करही, और टाइम लग के ही होही। तो अगर जो भी युवा आना चाहत हे, तो कोई भी शॉर्टकट नहीं है सफलता के। सफलता एक प्रोसेस है, ओमा गुजर के तब फिर आदमी बहुत पेशेंस रख के, बहुत उतार चढ़ाव देखे ला पड़थे। मैं का बोले हूँ, हमर लाइन बहुत कठिन है, मतलब आसान लाइन नहीं है। हाँ, दुनिया में कौन आदमी हीरो नहीं बनना चाहे? मैं तो अतका बड़े बड़े अधिकारी मन संग उठथंव बैठथंव, नेता मन संग, सब बोलथे कि महाराज आपका काम बहुत अच्छा है। तो उमन ला लगथे, काबर ग्लैमर में दिखत हूँ। जी, जी। लेकिन मोर पीछे के अंधकार कि मैं कतका मुफलिसी में जीवन काटत हूँ, मोर जेब में कतका पैसा हवय कि नहीं है, मोर घर वा कैसे चलत हे, ये कोई नहीं दिखत हे। उमन ला दिखत हे कि महाराज कैमरा में तो भारी हैंडसम लगत हे, ठीक है, बढ़िया हीरोइन के साथ नाचत हे। तो ये अलग पार्ट है जीवन के, वास्तविकता अलग है। तो दोनों ला जो कॉम्बिनेशन जमा के, कहे के मतलब यही सुझाव है कि ग्लैमर देख के नहीं आए, हर चीज ला बैलेंस करके आए ला पड़ही, तभी आदमी सक्सेस होही। आप ला हम हा एक सफल व्यक्ति के रूप में देखत हवन, तो आप ये सफलता के श्रेय कोन ला देना चाहत हो? देखो, मोर सफलता मा कोई एक आदमी भागीदार नहीं है, बहुत जन भागीदार है। मोर गुरु, एक्टिंग गुरु मान लेवा, जो मोला बहुत मदद करिन, मोर पीछे बहुत आदमी ऐसे हैं कि जिखर बदौलत मैं आज यहाँ बैठे हूँ आप मन के सामने मा। बहुत जन हैं, बहुत मित्र हैं, बहुत दोस्त हैं और परिवार वाले हैं, तो ऐसे बहुत जन हैं जेखर मोर पीछे सपोर्ट है, जेखर वजह से मैं यहाँ आज आप मन के सामने में बैठे हूँ। पर्टिकुलर एक नाम लूहूँ तो फिर बाकी सब नाराज हो जाही, तो एक जन कोनो के नाम नहीं ले सकूँ मैं, तो मैं वही कहत हूँ। हाँ, लेकिन सबसे बड़े मैं जो श्रेय देना चाहूँ, मोर जो आलोचक रहिन हे, जी, जी। उमन ला भी मैं श्रेय देना चाहत हूँ। आज भी मोर भारी आलोचना कई जन करथे और मैं बहुत प्रसन्न हो जात हूँ कि नहीं यार, ठीक है, चल, कम से कम मैं कुछ तो करत हूँ, जेखर वजह से आलोचना इमन करत हे या इमन ला मौका मिलत हे। तो मोर जो आलोचक हैं, उमन ला भी मैं, उ दोस्त मन ला भी मैं, मतलब, श्रेय देना चाहत हूँ, जो दोस्त मोला छोड़ के चले गए हैं, ठीक है, मोर मुफलिसी के वजह से बहुत सारे दोस्त मन मोला छोड़ दिन, तो उमन ला भी मैं अपन सफलता के श्रेय देना चाहत हूँ कि अगर उमन मोला शायद नहीं छोड़िन होती, तो मोर अंदर वो जज्बा और वो जुनून नहीं जागतिस और मैं अतका मेहनत नहीं करता तो यहाँ तक नहीं पहुँचता। तो ऐसे मोर सफलता के पीछे बहुत जन के हाथ है। आप मन के अभी अउ कोनो प्रोजेक्ट आने वाले हे, अउ अगर प्रोजेक्ट हे तो कौन कौन सा अभी आवत हे, वहू ला बतातेव। जी, देखो, अभी एक प्रोजेक्ट तो प्री प्रोडक्शन में है, अभी कहानी के स्टेज में है, तो ओखर बारे में ज़्यादा चर्चा करना ठीक नहीं होही। दूसर, अभी मैं जो किरण फिल्म है, एला रिलीज करे के तैयारी करत हूँ। एक्चुअली, मैं चूंकि मैसेज ओरिएंटेड फिल्म है, तो अभी मैं सोचत हूँ कि ओटीटी में रिलीज करऊँ या थिएटर में रिलीज करऊँ, चूंकि थिएटर में पैसा आए नहीं यहाँ, तो प्रोड्यूसर पूरा डूब जाथे और मैं अतका बड़े आदमी नहीं हूँ, तो मैं डूबे के बचना चाहत हूँ, तो हो सकत है मैं ओटीटी में चले जाऊँ या अउ कोनो रास्ता, कोई नया रास्ता निकालूँ, लेकिन फिल्म ला रिलीज करना है, तो किरण ला अभी रिलीज करे के प्लानिंग है। ओखर बाद मोर फिल्म स्क्रीन है, जो कि अभी इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल में कंटिन्यूअसली जात है, तो नेक्स्ट ईयर फिर ओला रिलीज करबो। और अभी एक दो प्रोजेक्ट मैं बतात हूँ कि प्री प्रोडक्शन स्टेज में हूँ, जहाँ पे स्टोरी में काम चलत है, तो वो अभी आही। आप मन अतका अच्छा अपन अनुभव ला बताया, फिल्मी अनुभव होगे, राजनीति अनुभव होगे, संग म सुग्घर सुग्घर गुरतुर गोठ ला घलो करे हावन हमर छॉलीवुड एक्सप्रेस म। अउ आप मन अपन इतना बहुमूल्य बेरा ला निकाल के आज हमर स्टूडियो में आए हवव, कोसिवा film and entertainment private limited में, तो आप मन के हमन हृदय ले आभार करत हन, धन्यवाद करत हन। बहुत बहुत धन्यवाद आपके कि आप मन अतका बढ़िया क्वेश्चन करे हव और मोला उम्मीद है कि ये इंटरव्यू देख के बहुत जन जो युवा लड़का मन है, उमन ला बहुत कुछ सीखे ला मिलही मोर इंटरव्यू से।